और नाम का? मुस्कान। मुस्कान। आय हाय आ सब भाई मिले के तो 1200 हर जान। ना होई। अच्छा हिंगरा के। अच्छा मने ई दूसरा के कह दे हैं ना हिंगरा इनकर बुढ़ऊ है जब बैठल बा ए जे बैठल में त काज रे कहने लगे बा इनका नाम मुस्कान है। हां मुस्कानो कोनो कम नहीं है। हां मुस्कान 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 देखी त इरा और जान मारे के कहतरी बा मारिए दो कि हम उतरिए जाई। एगो बड़ा सुंदर गाना हां बिरहिए में आई रहल खटे। कौन कौन? खुल के बैठा रही खुल के। बड़ा सुंदर एगो गाना आई रहल खटे। एगो कौन लइकवा हो एगो कौन लइकिया से कहता का क्या कहता कि हमारा बुलेटवा पर कहियो बैठ के हर सटबे की ना फटाफट ना बोल बोल रे सबर का अब बोल बोल रे हे पत्थर का हमारा से ए लाइक सहारे जान जाए जे एगो मेहरारू के मरद परदेश में बारे मरद मरद हां पति पति दाढ़ी बनावेला ना हां मुड़ी छिले आला जान जाए जे एगो मेहरारू के मरदा हां ले लो परदेश में बारे हां मेहरारू अपना बेचारी मर्दा लगे फोन कैले बिया मोबाइल से ना चप्पल से तारा बाबू के टेलीफोन से ए देवर बाबूआ का भौजी आंटी एके कोनो को शादी भइला 4 साल भइल। कहार हाँ अच्छा रोवर भैया हमरा के गौना करा के बाहर चल गए अच्छा ना कहियो फोन करे नी हमरा लगे ना कहियो समाचार पूछता नी आ जौन एगो नंबर रहल तनो बंद बा अच्छा कहियो नहीं करत ना करवाओ के ओर से करवावे कनी से फोन कहियो रोवर लगे दूसर नंबर होई नु के कर रोवर भैया के नंबर चाहिए हाँ। अब बड़का बाबू के देम तो ना कम हां ओ जिनिए बाड़न ओई जा बाड़े तेरा हस्बैंड लगे दे दी रोवर भैया के नंबर के हम फोन धरा के बात कर ली तो लिख बोली 94 94 आ चप्पल जूता 18 इनका नंबर नंबर है बाबू एयरटेल के एयरटेल धरावा टुस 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 हेलो हेलो इस रूट की सभी लाइनें में व्यवस्था है कृपया 9 महीना बाद डायल करो ए बाबू काहे रो हमरा से मजाक ई कइले तो कह ए मजाक करतनी हां तो भौजी से ना मजाक कइल जाई तो का मौसी से कइल सीधे मजाक 9 महीना बाद डायल कर मजाक भौजिए से होला अच्छा तो लिखो दूसरो नंबर बा बोली 94 पर बारी पर 94 पर और नंबर हो ब्यास जी के डाड़ी पर गाड़ी पर धरावा टुस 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 हुलुलुलु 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 ई को नंबर हरे हुलुलुलु हुलुलुलु हेलो रेडियो नेपाल हो तपाईको अनुरोधमा भोजपुरी फिल्मी गाना सुन भयो राति राम्रो छ हाम्रो नेपालमा चिङ चिङ भिङ भिङ टिङ टिङ गाना सुनाउँछ ए बाबू का हो ई तो कौन हिंग बेचवा के लगे फोन लाग अरे नेपाल लागल बा नेपाल नेपाल लाग गई अपने हिंग महंग भइल बाटे वो के त घिउ मंगा भइरला आखिरी बात से साफ साफ कहता नहीं दोसर नंबर दे दी लिख लिख बोली 0011 0011 आ जबे लगाइबू तबे बंद
ई कैसा नंबर है जी? ई बोका फोन के हो। ए वोडाफोन टुस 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 टर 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 टर। हेलो ये यात्रियों पे ध्यान दें जो छपरा चलकर गाड़ी लुधियाना जाने वाली जमशेद एक्सप्रेस अपने निर्धारित समय 6 मिनट विलंब चली सुविधा के लिए खेद है। ए बाबू का हो? अब हमार बर्दाश्त नहीं के हो। नहीं के हो? बर्दाश्त नहीं कर अब सही जगह पर नंबर चल गइल बिया। स्टेशन पर चल गइल बिया। अब ट्रेन पर बैठ के तेरा भातरा लगे जाए। अच्छा ना फोनवा दी फोनवा नंबर लिखो बोली 90061 90061 8638 धरा धरावा टुस टुस टुस। बाप रे बाप बड़ी लंबा रिंग होता। उठाइए ना उठाइए ना। सिरजानंद बाबा में ढुकाइए। हेलो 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 के बोलता? अरे चीन जो 2 महीना होला ना भला भूला गले। हमार पति देव बोलता ने। तू डिंटेलवा के मम्मी बोलता रुका और गोड़ छुके बोलता नहीं। गोड़ गोड़ो जले पहुंचल बका। कुछ सब दे तो तोहरे बा बॉय गोड़गार तोरे बा। बताएं अपना समाचार बताएं। हैं अपना समाचार सुन। अरे रोवर घरे आए के बोल माइक में रोवर घरे आए के बाकी ना। घर रे हाँ सो तरह के थोड़ा आइल बने कमाए तो कुछ तोरा चिन्ह ले ले आई हमार कुछ चीना ना चाहिए। तोरा का गोड़ में के छुछी ले ले हमरा गोड़ में के छुचियो ना चाहिए। आ तोरा गर्दन में गड़दाई मारे ठीक गड़दाई हमार ऊ होना चाहिए। का चाहिए बस रहुआ अपन देह लेके घरे आ जाई। देख लेके हाँ केंग नहीं कंपनी तन काहे रोक दिल महीने रोक दिल कंपनी महीना से हमार का मतलब बा? नहीं के मतलब ना है ठीक है करबे ए काम कर बोली ते जिद कर तर सुनो हाँ तो हम ट्रेन कटावत तनी आ टिकट पे उधियले चली आवत ना रहुआ मार्केट के मामा पर चढ़ के लेकिन आई और अते औरत को हतरी कैसे? दू से औरतिया कहत करंट मारता औरत को हतरी कैसे? दू से म्यूजिक से आ जाई। औरतिया कहतिया दू से क्या कहतिया? और कौना भाव में? टूटा ही पलानी में तरस जवानी आई बकहिया। ये राजा जी औरत को हतरी कैसे? कैसे कहलई? टूटा ही पलानी में तरस जवानी आई बकहिया। लागल दिलवा में हकी लागल दिलवा में हकी जैसे कि मान ली हमारे मनोरंजन भैया कब बाहर जात हो हाँ तो मैं सुननी हनु जब मेरा रू यहाँ के भाग जाता है। गरम होके ए भाई जान ले के मन बका हमारा तो खून में हम सह जाए लेकिन ब्याह समझ चल रही है औरत को हतरी कैसे? मनोरंजन भैया हम रउरा के वही बड़ा
से देखो तानी रौरा ना हंसे निका हंसी ना आवेला रौरा हंसी हंसी ओ से देखो तानी काज ने काहे मुंह सुखोइल है अरे भैया के टेंशन बिया भौजी चल गई है ऐसे टूटा ही पल्लाने में तोरा सजवा हनी ओई बकहिया टूटा ही पल्लाने में तोरा सजवा ओई बकहिया ओई बकहिया लागल दिलवा में हटी अब ना लागल दिलवा में हटी भैया काटेगा लहिला हम में तो बना रहमा भैया के बोला दे रहा ना खदन वाला भैया काटेगा लहिला बेलत में तो बना भैया के बोला दे रहा ना खदन वाला भैया के बोला दे लोइया काटेगा लहिले बेलत में औरत को हतारी कैसे का तरी हो ए राजा जी ए हो रानी ए बेलमुआ